ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे। जातायते प्राग्भवो दर्शिता खण्डवेदायते विष्णुनाभिसरो जातायते प्राग्भवो दर्शिता खण्डवेदायते वक्त्रयोगमद्वयी वर्तिताम्नायते वक्त्रयोगमद्वयी वर्तिताम्नायते विश्वविस्तारने माणदीक्षायते विश्वविस्तारने माणदीक्षायते ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे। ध्यायते ब्रह्मणे ध्यायते द्युहसन्मूर्तये ब्रह्मणे ओमिति ध्यानवे ध्यायते ब्रह्मणे ध्यायते द्युहसन्मूर्तये ब्रह्मणे मन्त्रराशिस्वरूपायते ब्रह्मणे मन्त्रराशिस्वरूपायते ब्रह्मणे ब्राह्मणाकारकं ध्यायते ब्रह्मणे ब्राह्मणाकारकं ध्यायते ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो ब्रह्मणे ओम नमो वाग्वधू केलिका शर्मणे ओम नमो ब्रह्मणे
तामसम्